राज्य सरकार ह प्रदेश भर के स्कूल म सफाई कर्मचारी अउ मध्यान्ह भोजन बनाने वाला रसोईया मन के मानदेय म 500 रुपए के बढ़ोतरी करे के आदेश जारी कर दे हवय। ए संबंध म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह अपन 15 अगस्त के भाषण म मुख्य समारोह म घोषणा घलो करे रिहिन हे, फेर अभी तक के ए आदेश ल लागू नइ करे गे रिहिस हे। यही पाय के स्कूल के सफाई कर्मचारी अउ रसोईया मन लगातार मानदेय बढ़ाए के मांग करत रहिन हे। राज्य सरकार के ये फैसला से छत्तीसगढ़ के स्कूल म काम करने वाला करीबन 43,000 अंशकालीन सफाई कर्मचारी और मध्यान्ह भोजन बनाने वाला करीबन 87,000 रसोईया मन ला मानदेय बढ़े के बाद सुविधा और राहत मिलही। सफाई कर्मचारी और रसोईया मन राज्य सरकार के ये फैसला ऊपर आभार व्यक्त करे हें और संतोष जताए हें कि उनकर लगातार मांग और आंदोलन के बाद राज्य सरकार ह आखिरकार उनकर मानदेय बढ़ाए बर तैयार हो गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।